पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। हाँ तो संगवारी हो, कैसे हवा? हवा नहीं तो भरवा ले और फिर बढ़थन आघू। ओके। ये पतली कमरिया तो हर जगह छाए संगवारी हो, चाहे इंस्टा रील देख लो, चाहे यूट्यूब शॉर्ट वीडियो, हर जगह में पतली कमरिया छाए संगवारी हो। बात तो सही है। पतली कमरिया मोरे। कोई भी ट्रेंडिंग सॉन्ग आ जाए संगवारी हो, एमा रील बनाना जरूरी है। और एमन ऐसे रील बनात हे, पूरा पागल कर देथे संगवारी हो। चाहे यूट्यूब खोल, चाहे इंस्टाग्राम खोल, हर जगह पतली कमरिया दिखत हे। कभी मोटी कमरिया दिखत हे, कभी पतली कमरिया दिखत हे। ये के पतली कमरिया गाना सुन सुन के, वैसे कनिहा मटकाए वाला वीडियो ला देख देख के तो दिमाग खराब हो गए संगवारी। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। बस, एकर ले ज्यादा मैं नहीं सुन सकम, मोर कान से ना खून निकल जाही। पर काबर के मन ऐसे रील बनात हे और हर जगह फैलात हे, चाहे कोई भी वीडियो देख ले संगवारी, पतली कमरिया तो एक वीडियो के बाद आई जाथे। सही पकड़े हैं। पतली कमरिया मोरे। अब तो तुमन पतली कमरिया कहा चाहे सतली कमरिया कहा, मोला तो कुछ सुनाइए नहीं देथे। और तुमन के ऐसे ऐसे वीडियो देख के ना पूरी तरह से पागल हो गया हम। या मोरे। पतली कमरिया मोरे। तिरछी नजरिया मोरे। अरे बस रे भाई, इतना कन पतली कमरिया करबे ना तो कमर ह टूट जाही। त आजकल के टूरी मन पढ़े नहीं जाए संगवारी हो, पतली कमरिया करे जाथे। और वैसे बेंच में पतली कमरिया करत हे, मतलब के प्रिंसिपल ह तो ऐसे मन ला मारती, "बेटा थोड़ा पढ़ लो यार, आईएएस वाईएएस बनो।" 50 बार बोले हैं, पढ़ने निकले वाले छात्र, पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस वाईएएस बनो और अरे नोनी हो, स्कूल जाथे पढ़े बा, लेकिन तुमन तो बेंच ऊपर चढ़ के पतली कमरिया करत हा। बड़का दई, ए बड़का दई। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? ते मन पतली कमरिया करत हा, पढ़ाए वढ़ाए नहीं, लेकिन नहीं, तुमन ला तो ये जगह बकलोली करना है, वो भी पतली कमरिया मा। पतली कमरिया मोरे। और ऐसे कोई टिकटॉकर नहीं होही संगवारी हो जो पतली कमरिया मा डांस नहीं करी हो और रील नहीं बनाए हो। हर एक आदमी, चाहे यूट्यूब शॉर्ट वीडियो बनाए, चाहे इंस्टा रील बनाए, हर एक आदमी बनात हे पतली कमरिया। और देख ले संगवारी हो सोफिया के ये रील। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ये सोफिया अंसारी के पतली कमर ला देख के पगला मत जा संगवारी हो, तिरछी नजरिया तेरी। तिरछी नजरिया मोरे। त संगवारी हो, जेकर पतली कमर नहीं, वो भी ये गाना में रील बनात हे पतली कमरिया कहिके। पतली कमरिया मोरे। कहाँ है, कहाँ है? कहाँ है? नजर नहीं आ रही है क्या? किधर है भाई, बता तो दे। कहाँ है? हाँ, कहाँ है? और ऐसे त बोरा के कट्टी असन कमर लेके पतली कमरिया कहत हस ना, त हमन तो कहिबे करबो, कहाँ है, कहाँ है? पतली कमरिया मोरे। तिरछी नजरिया मोरे। और दुनिया में ऐसे ऐसे महान एडिटर पाए जाथे संगवारी हो, बेंदरवा तलक नहीं छोड़े, ऐसे पतली कमरिया और बेंदरवा ला नचा दे हे। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। त ये पतली कमर के इतना क्रेज है संगवारी हो कि बेंदरवा तलक ह नहीं छूटे। त चला संगवारी हो, हमर बड़का दई से पूछथन कि बेंदरा मन ल पतली कमरिया म नाचत अउ डांस करत सुने अउ देखे धुन नहीं। बड़का दई, ए बड़का दई। पहिली सुने आ बेटा, बाप पुरखा नहीं जाना, ते बुढ़िया हो गए हो बेटा। त हमर बड़का दई ना बाप पुरखा नहीं देखे संगवारी हो। तो ऐसे ऐसे महान एडिटर हेवय कि हमर मोदी अउ ममता बनर्जी ओला नहीं छोड़े, देखा ओकर वीडियो। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। वाह, क्या सीन है। वाह, का सीन है। अउ ये महान एडिटर ह ऐसे ओमन के फेस ला चिपकाए हवय। तिरछी नजरिया मोरे। मजा आया। ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ कका, ये सब का देखना पड़त हे? अब कुछ कलाकार मन जगह तो लड़की नहीं रहे, लेकिन खुद लड़की बन जाथे। पतली कमरिया मोरे। देखत हो संगवारी हो, ये कैसे पतली कमरिया म नाचत हे अपन बोर्री दिखा के। पतली कमरिया मोरे। हाँ देवी, वाकई में तोर पतली कमर हे, अउ वैसे त पतली कमरिया म नाचत हस ना, त मोटकी टूरी मन तो जल जही। बात तो सही है। काबर की मोटी टूरी मन जलही, काबर की उनके पतली कमरिया नहीं, ओकरे नाम से लजा जाथे, अउ ये गाना में वीडियो नहीं बनाते। अच्छा। हाँ, त ये सब टूरी टूरा मन के देख के हमर बबा अउ बड़का दाई कहाँ पीछे रहने वाला रिसे, उहू मन शुरू हो गए हे जगह पतली कमरिया। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया। अरे वाह, का जोड़ी हे संगवारी हो, बड़का दाई अउ हमर बबा के। त ये बड़का दाई अउ बबा के जोड़ी अउ ऐसे पतली कमरिया म डांस करत हे, हमरो बड़का दाई के मन होत होही ये पतली कमरिया म डांस करे के। त चला संगवारी पूछथन हमर बड़का दाई से, बड़का दाई, ए बड़का दाई। त चुप तो टूरा। त हमर बड़का दाई हे ना, नहीं नाचे। अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। अरे ओ भैया, तोला जचत नहीं हे गाना म, त आय हाय हाय करत हे। अउ ओसना आय हाय तो कोई रोटी सेकत तवा म जर जथे ना, त करथे आय हाय हाय। त संगवारी हो, एमन के मोटकी अउ पतली कमरिया तो चलते रही संगवारी हो। त मिलथन अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार। अउ रुका, हमर वीडियो अगर बने लगे हो त वीडियो ला लाइक, अउ हमर चैनल म नवा हो त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहा संगवारी हो।